सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 6 मज़मून रियाज़ी यूनिट 7 सबक 2 सेकड़े सां अमल ऑपरेशंस विद परसेंटेज। ॾोटनि ऐं ॾोटनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भली कार। मां आहियां नाना आबिद। ॿारो, अॼोके सबक में असां ॾिसंदासीं त परसेंटेज जो कीअं इस्तेमालु थींदो आहे ऐं मुख़्तलिफ़ मुल्कनि जी परसेंटेज कीअं कढिबी आहे। पोइ सबक में असां सेकड़े सां रियाज़ जे अमलनि में थींदड़ उसूलनि खे ॾिठो। असांखे ख़बर आहे त सेकड़े जे निशाने खे ख़तमु करे अदद खे 100 सां वंडिबो आहे जेकॾहिं असांखे सेकड़े सां रियाज़ीअ जा अमल करणा हूंदा आहिनि, या अदद खे 100 सां ज़रब करे सेकड़े जो निशान हणिबो आहे। सो इहे ॿिनि क़िस्मनि जा अमल थींदा आहिनि जॾहिं असां रियाज़ीअ जा अमल कंदा आहियूं सेकड़े सां। कंहिं बि मिक़दार जो सेकड़ो कढण लाइ मिक़दार ऐं सेकड़े खे ज़रब कबो आहे। पर हिकिड़ी ॻाल्हि यादि रखिजो, वरी चवंदो त ख़ासि तौर सां चवां त यादि रखिजो, बट सेकड़े खे रियाज़ीअ जे अमल वारी सूरत में लिखिबो आहे। यानी असां छा कबो आहे, सेकड़े जे निशान खे ख़तमु करे अदद खे 100 सां वंडिबो आहे। उन खां पोइ मिक़दार ऐं सेकड़े खे ज़रब कबी आहे। अहिड़ी तरह असांखे मिक़दारनि जो सेकड़ो मिलंदो आहे। अचो त असां मिसाल ॾिसूं। मिसाल पहिरियों 250 जो 25 सेकड़ो लहो। हाणे असांखे हिते 25 सेकड़ो मिलियल आहे। इन सेकड़े खे लिखिणो आहे असांखे रियाज़ी जे अमलनि वारी सूरत में, यानी हिन खे 100 सां वंडिणो आहे ऐं सेकड़े जो निशान हटाइणो आहे। सो अचो त इहो असां अमल कयूं। असां लिखंदासीं 25 भाङे 100 ज़रबिया ही 250। ठीकु आहे, 250 हितां अची वियो। हिन खे असां हिन सूरत में लिखियो ऐं 250 ही अची वियो। ॿिन्ही खे ज़रब करणो आहे न। सो हाणे हिनखे सादी सूरत में आणींदासीं। हिते ॿुड़ी हिन सां कटिजी वई। हाणे बि चवंदो 25 ज़रबिया 25 भाङे 10। मां 10 रखणु थो चाहियां छो त मूंखे हिनखे 10 में लिखिणो आहे। सो ही थींदो बराबरि 25 थींदो 625 भाङे 10। हिनखे असां 10 में लिखंदासीं 62.5। यानी 250 जो 25 सेकड़ो थींदो 62.5। ॿियो मिसाल था ॾिसूं। 75 जो 15 सेकड़ो लिखो। हिन में बि 15 सेकड़ो खे 15 भाङे 100 लिखंदासीं, यानी 100 सां वंड कंदासीं। सो मां लिखां थो 15 भाङे 100। इहो थियो मुंहिंजो हिन जी जाइ ते, ऐं उन खां पोइ ज़रब थींदी हिन सां, थींदो 75। इनखे असां कंदासीं ज़रब, त जवाबु ईंदो असांजो 15 ज़रबिया 75 थींदो 1125। हिते 2 ॿुड़ियूं आहिनि, उनजे करे जेको आहे उहो डेसिमल सां लॻंदो हिते, ऐं असांजो जवाबु थींदो 11.2525। 75 जो 15 सेकड़ो थींदो 11.2525। अॻियों सुवाल था कयूं। 140 जो 20 सेकड़ो वॾो आहे या 150 जो 25 सेकड़ो। हिन लाइ असांखे 140 जो 20 सेकड़ो बि कढणो पवंदो, हिन खां पोइ 150 जो 25 सेकड़ो कढणो पवंदो, ऐं पोइ ॾिसंदासीं त कहिड़ो नंढो आहे कहिड़ो वॾो आहे। 20 सेकड़ो खे असां 20 भाङे 100 लिखंदासीं, छो त हिनखे असां रियाज़ीअ जे अमल वारनि सूरत में लिखिणो आहे। अहिड़ी तरह 25 सेकड़ो खे 25 भाङे 100 लिखंदासीं। सो ही थींदो 20 भाङे 100 ज़रबिया 140। इनखे असां आणींदासीं सादी सूरत में। हीअ ॿुड़ी हिन सां कटिजी वई, हीअ ॿुड़ी हिन सां कटिजी वई, बाक़ी मूं वटि बचंदा 2×4=28। ही थींदो 140 जो 20 सेकड़ो। उन खां पोइ असां ॾिसंदासीं 25 सेकड़ो 150 जो 25 भाङे 100 हिन जी जाइ ते थींदो ज़रबिया 150। हिकिड़ी ॿुड़ी कटियूं था, बराबरि थींदो 375 जे। ॿुड़ी हिकिड़ी आहे, उनजे करे डेसिमल हिते लॻंदो, ऐं हीअ थींदो असांजो 37.5। हाणे कहिड़ो वधीक आहे असां वटि, असांखे ख़बर आहे त हीउ जेको असांजो 37.5 आहे इहो वधीक आहे, यानी 150 जो 25 सेकड़ो वधीक आहे। हेठियनि अणपूरनि खे सेकड़ो में मटाए नंढ वॾाईअ मुताबिक़ लिखो। हिते असांखे अणपूर ॾिनल आहे, उनखे सेकड़े में मटाइणो आहे। हिकिड़ो ॾिनल आहे 1/2, ॿियो 7/5, ऐं टियों आहे 3/4। सभिनी खां पहिरीं सेकड़े में मटाइणो आहे, उन खां पोइ नंढ वॾाईअ में रखिणो आहे, पहिरियों नंढो पोइ वॾो। हाणे असांखे ख़बर आहे त हिते असां वटि सेकड़ो आहे कोन। सेकड़ो में आणण लाइ छा कबो आहे त अदद खे 100 सां ज़रब करे ऐं सेकड़े जो निशान हणिबो आहे।
सवलो आहे न, असां ॿीअं कंदासीं 100 सां ज़रब कईसीं ऐं सेकिड़े जो निशान लॻायोसीं। सो हाणे असां वटि 3 अदद आहिनि, 1/2, 7/5 ऐं 3/4। इन्हनि खे असां सेकिड़े में था मटायूं। सभिनी खां पहिरीं असां कंदासीं 1/2 खे ज़रब ॾींदासीं 100 सां ऐं सेकिड़े जो निशान लॻाईंदासीं। त इहो असां वटि थींदो, सादी सूरत में आणियूं, 1 ॾूं 2, 5 ॾूं 10, त हीउ थींदो असांजो 50 सैकड़ो। हाणे 7/5 खे कंदासीं, 7/5 ज़रबिया 100, सादी सूरत में आणींदासीं, 1 5 50, 2 5 10, हीउ थींदो, हिते असां सैकड़ो न विसारियूं, 7 ॾूं 14, 140 सैकड़ो। उन खां पोइ असां कंदासीं 3/4 खे, 3/4 जो थींदो 3/4 ज़रबिया 100, 1 चौंक 2 चौंक 8 ऐं 5 चौंक 20, 3 5 75, हीउ थींदो 75 सैकड़ो। हाणे कहिड़ो हिन मां नंढो आहे, कहिड़ो वॾो आहे? सभिनी खां पहिरीं असां वटि थींदो, नंढे में नंढो थींदो हीउ, उन खां पोइ थींदो हीउ, ऐं उन खां पोइ थींदो हीउ। नंढे वॾाई मूजिब रखिणो आहे। सो असां जेको आहे हिनखे लिखी छॾियो। सभिनी खां पहिरीं आयो हीउ अधु, 1/2, पोइ 3/4 ऐं पोइ 7/5। हाणे हिनखे पढ़ंदासीं कीअं? त 1/2 is less than 3/4 which is less than 7/5। वारो इन ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं। नाना आबिद खे इजाज़त ॾियो, वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं। ख़ुदा हाफ़िज़।